जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल रवि दुरे सीजी म। संगवारी हो, आज मैं आप मन ला मल्हार के मेला घुमावत हंव, त संगवारी हो, मोर संग बने रहव। होटल म कतका सुघर सुघर चीज मन बने, जैसे गुलाब जामुन हे, जलेबी हे, फल्ली दाना हे, मिक्सचर हे, पूरा नमकीन अउ मीठा सामान ह भरे हे। ए खिलौना मन कतका सुघर दिखत हे, लइका मन के खेले के लइक अति बढ़िया दिखत हे, दिखे म नीक लगत हे। ए हरे बड़का जनिक आकाश झूला। मल्हार मेला बहुत बड़े मेला आय ह। मल्हार मेला म आकाश झूला आथे, ब्रेक डांस झूला आथे, अउ कई ठन अउ आने आने प्रकार के झूला आथे। झूला बिना मेला ह अधूरा अधूरा लागथे संगवारी। जब तक मेला म झूला देखबे नहीं, तब तक मजा नहीं आय। झूला झूलइया संगवारी मन के कतका भीड़। तो चलेंगे जी, चलेंगे जी, जिसको जाना है और देखना है, वो अभी से टिकट कटाएंगे और शुरू झूला झूलइया संगवारी मन के घलो अब्बड़ भीड़ हे। झूला में नान नान लइकन घलो गोल गोल घूमत हे। नान नान कार वाला झूला हे, जेमा छोटे छोटे गुड्डू अउ नोनी मन झूलत हे, बढ़िया मजा लेवत हे मेला के। ए बांसुरी बेचइया भैया कतका सुंदर बांसुरी बजाथे संगवारी, कतका सुघर एकर धुन हे, सुंदर मन लगा के बांसुरी ला बजावत हे। ए कंगन मन कतका सुघर दिखत हे, एकदम सोनहा कलर के दिखत हे, पीला पीला दिखत हे, अउ एकर जेन खड्डा हे तेनो बढ़िया दिखत, नीला नीला, ऐसे लगत हे जैसे नीला रंग के लाइट ह बरत हे। ए खिलौना मन घलो अति बढ़िया दिखत, पिंवरा पिंवरा, गुलाबी गुलाबी, कई रंग के खिलौना हे। ए हरे फैंसी क्रॉकरी सेंटर के दुकान। कतका बढ़िया बढ़िया कप प्लेट मन बेचावत हे संगवारी हो, जैसे कटोरी हे, मलिया हे, प्लेट हे, कई रंग के कप हवय, छोटे बड़े कई साइज के कप हे, जेला दुकान वाला ह बढ़िया लाइन बार मढ़ा के सजा दे हे, जेन ह देखे म नीक लगत, बहुत बढ़िया लगत हे। ए छोटू ह अपन हाथ म गोदना गोदवावत हे, कतका सुघर दिखत हे, हरियर हरियर दिखत हे एकदम गोदना ह। अउ मशीन के आवाज घलो किरिर किरिर आवत हे, जेन ह बढ़िया लगत हे। ए दुकान म कतका सुंदर सुंदर भगवान के प्रतिमा बेचावत हे। दुर्गा माता हे, बजरंग बली हे, गणेश भगवान हे, लक्ष्मी नारायण हे, महादेव पार्वती। ए मल्हार मेला के कपड़ा दुकान आय संगवारी हो, कतका भीड़ हे कपड़ा दुकान म। अति कपड़ा बेचावत हे, चारों मुड़ा कपड़ेच कपड़ा दिखत हे। अब्बड़ भीड़ दिखत हे, चारों मुड़ा आदमीच आदमी दिखत हे, मनखेच मनखे दिखत हे। मल्हार मेला म चारों मुड़ा ए पातालेश्वर महादेव के दर्शन करे बर जाथे, ओकरो कतका भीड़ हे। ए मंदिर अंगना के प्रवेश द्वार आय संगवारी हो, पातालेश्वर महादेव के। अब मैं आप मन ला थोड़कन बेरा म पातालेश्वर महादेव के दर्शन घलो कराहूँ। ए पातालेश्वर महादेव के प्रवेश द्वार आय। कतका नोनी मन, दीदी मन, लइका मन पूजा करे बर आए भगवान के मंदिर म। कतका भीड़ दिखत हे चारों मुड़ा, काहे के महाशिवरात्रि के दिन अउ हर साल सावन के महीना म पातालेश्वर महादेव के दर्शन करइया मन अब्बड़ आथे दल के दल। 1 घंटा, 2 घंटा लाइन लगे के बाद अपन पारी म आथे त भगवान महादेव के दर्शन करथे। ए मंदिर ह कई सौ साल पुराना आय। पहिली जमाना के राजा महाराजा मन अपन जमाना म बनवाए रिहिस हे। एकदम पुराना मंदिर आय। एला पातालेश्वर महादेव कहिथे। जेन मंदिर के गर्भगृह हे, तेन भगवान शिव हे। भगवान शिव जी के सुंदर प्रतिमा हे, जेला पातालेश्वर महादेव के नाम से जाने जाथे। सब संगवारी भाई बहिनी मन पातालेश्वर महादेव के दर्शन करे बर आए हे। हर हर महादेव, जय भोलेनाथ। ए हरे संगवारी पातालेश्वर महादेव, जेम कतका भाई बहिनी मन आए हे भगवान महादेव के दर्शन करे बर। मंदिर म आदमी अमावत नहीं, अतका भीड़ पातालेश्वर महादेव के दर्शन करे बर आए हे। भगवान तो पा गे हे, पूरा नरियर म, बेल पत्ता म अतका पूजा करत हे दीदी मन। ए मल्हार ह हमर बिलासपुर शहर ले लगभग 30 किलोमीटर दूरिहा म पड़थे। अउ मल्हार ह बिलासपुर जिला म पड़थे। मल्हार ह मसूरी, जोंधरा, पचपेड़ी रद्दा म पड़थे। ह ऐतिहासिक अउ प्राचीन नगर आय तइहा जुग के। कतका सुघर फूल मन दिखत हे, एक नंबर के दिखत हे फूल के कलर ह। ऐसे ही के फूल तो नो हे, फेर बहुत बढ़िया दिखत हे। घर सजाए के सामान आय, फूल पान जेला दुआरी म सजा देथे हाल म। ए रही चप्पल जूता के दुकान। बैग मन कतका सुघर सुघर, ओरमे नान नान लइका मन के लिए बैग हे, नोनी मन के लिए बैग हे, जो सुंदर दिखत हे। आईना घलो बेचावत हे, पुतरी घलो बढ़िया दिखत हे। ए रही सुपा, पर्रा, बहिरी के दुकान, जेमा कतका सुघर सुघर पर्रा मन बेचावत हे। शादी के सीजन आ गे हे, त ओकरो सामान बेचावत हे, पर्रा बेचावत हे, काहे बिहाव म तो पर्रा लगबे करथे। ए पर्रा हमर छत्तीसगढ़िया संस्कृति म शामिल हे, पर्रा, झउहा, सुपा। अउ होली तिहार ह लकठिया गे, त सुघर सुघर बाजा घलो बेचात हे, कई साइज के, छोटे हे, बड़े हे। संगवारी मन आथे, तेन मन अपन बजट के हिसाब से मल्हार के मेला ले बाजा ला बिसा के अपन घर लेथे, अउ होली के तीर म जाके एला बजाथे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया वीडियो के सूचना मन आप तक के पहुँच जही। ए रहिस मल्हार के मेला। अब भगवान पातालेश्वर महादेव के दर्शन कइसे लगिस, कमेंट करके बताहू। अब अवइया बेरा म नवा जगह म फिर मिलबो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रह, मस्त रह, अउ हमर वीडियो ला देखत रह संगवारी हो।